छत्तीसगढ़ में विधानसभा चुनाव म भारतीय जनता पार्टी ला स्पष्ट बहुमत मिले के बाद मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली रात किन राजभवन पहुंच के राज्यपाल ला अपन इस्तीफा सौंप दिन हे। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि हमन ला 5 साल पहिली प्रदेश के जनता ह जनादेश दे रिहिस हे, ओखर सम्मान करके हमन मन जनता के सेवा करे के पूरा प्रयास करेन। अब उही जनता ह हमन ला विपक्ष में बैठे के जनादेश दे हे अउ भारतीय जनता पार्टी ला बहुमत दे हे, तो वो जनादेश के सम्मान हवय। उनखर से पूछे गिस कि छत्तीसगढ़ियावाद ला लेकर के कांग्रेस सरकार ह काम करिस हे छत्तीसगढ़ के संस्कृति ला लेकर के, तो फिर हार के का कारण हे? एखर जवाब में मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि हार के कारण के भी समीक्षा करे जाही, वो ह बाद के विषय हे, लेकिन फिलहाल भाजपा ला जउन जनादेश मिले हे, ओखर सम्मान करे के समय हे। मुझे अभी समय मिला। मोबाइल हटाओ यार। अपना इस्तीफा माननीय राज्यपाल महोदय को सौंपा है। 5 साल पहले तो जनादेश हमको मिला था। अरे भाई, मोबाइल हटाओ ना, कौन है? सेवा हम लोगों ने की, जितना बन सका। पूरा फ्रेम में खराब कर रहे हैं यार दोस्त। मिला है, थोड़ा डाउन कराओ भाई। उसका हम सम्मान करते हैं और हम लोग विपक्ष में हैं, तो सकारात्मक विपक्ष की भूमिका हमारी। जो जनादेश मिला है, उसका हम सम्मान। देखिए, वो तो समीक्षा करने से पता चलेगा, लेकिन अभी जनादेश भारतीय जनता पार्टी को मिला है और मैं उनको बधाई देता हूँ। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।